हरे कृष्णा सकळांकै मगल नमस्कारू आणि शीला प्रभुपाದಂಕೈ ಪ್ರಣಾಮ. आज ಯಾವ दामोदराष्टकम पद्य ಬಗ್ಗೆ ಪರಿಚಯಕೊಂದಿवचे वत्तस. हे दामोदराष्टकम कोण सांगेल म्हणाली सत्यव्रत मुनीनं. सत्यव्रत मुनीनं नारद मुनी आणि शौनक ऋषी उल्लेखन या पद म्हणलं. कार्तिक महिन्यांतू म्हणारक दामोदर महिन म्हणून म्हणतात की आम्ही या पद म्हणून देव दामोदराक आरती दाखवका. श्री हरिभक्ती विलासा as quoted 2.16.198 ಅಂತ कसं सांगला म्हणारी कोण दामोदर महिन्यांतू या पद्य म्हणून दामोदराक आरती दाखयताची की तांका देव उग्गी बरे करता म्हणून सांगला. हरे कृष्णा. नमामीश्वरं सच्चित् आनन्दरूपम् लसत्कुण्डलं गोकुले व्राजमानम् यशोदाभियोलुकलादवमानम् परां वेष्टरमत्यन्ता तोदृतगोप्या रुदं तं मुहुर्नेत्रं युग्मं विजन्तम् कराम्भोजयुग्मेन शान्तकनेत्रम् मुहुश्वासकं पात्रीरेखाङ्ककण्ठ स्थितग्रैव दामोदरं भक्तिबद्धम् इति दृक्ष्वलीलाभिरानन्दकुण्डे स्वघोषं निमाज्यन्तम् अख्यापयन्तम् तद्देशी तच्चेषु भक्तेर्जितत्वम् पुनः प्रेमतस्तं सातावृति वन्दे वरं देवमोक्षं न मोक्षावधिं वा न चान्यं वृणेऽहं वर्षादपीह इदं देव पूर्णात्तो गोपालबालं सदा मे मनस्यारि राष्ट्रं किमन्ये इदं ते मुखाम्बोजम् अत्यन्तनीलैर्ऋतं कुण्तलैः स्निग्ध रक्तैश्च गोप्या मुहुश्चुम्बितां बिम्ब रक्तादरङ्गे वनस्याविराष्ट्रम् अलं लक्ष्यलाभै नमो देव दामोदरानन्त विष्णु प्रसीद प्रभो दुःखजलाधिमग्नम् कृपादृष्टिर्दृश्याति दीनं बतानो गृहाणेशमाद्यम् एतशि दृश्य कुबेरात्मजौ बद्धमृत्युवयत्वत् त्वया मुचिता भक्ति भजौ कृतौ च तथा प्रेम भक्तिं स्वकाममे प्रयाज न मोक्षे ग्रहो मे स्थिति दामोदरे नमस्तेस्तु धाम्ने स्फुरदीप्तिधाम्ने त्वदीयोदरायात विश्वस्य धाम्ने नमो राधिकाय त्वदीया प्रियाय नमो नन्दलीलाय देवाय तुभ्यम् नमो राधिकाय त्वदीया प्रियाय नमो नन्दलीलाय देवाय तुभ्यम् हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे हरे
प्रभुपादा जय प्रभुपादा जय प्रभुपादा प्रभुपादा जय प्रभुपादा जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल। श्री श्री दामोदर भगवान की जय। श्री श्री चैतन्य महाप्रभु की जय। श्रीला प्रभुपाद की जय।